ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे प्रियाणान्त्वा प्रियपतिं हवामहे निधीनान्त्वा निधिपतिं हवामहे वशो मम यानि गर्भधामा त्वमजासि गर्भधामा गायत्रे तुष्टुब्जगव्यानुष्टुपङ्क्त्या सह प्रियतुष्णीहा काकुक्षो देवेः साम्यान्तुर्वा निपदा जाच्च दुःखपदा त्रिपदा जाच्च खड्पदाः विच्छन्दा जाच्च सच्छन्दाः शुचिभिः साम्यान्तुर्वाः सहच्छन्दस आवृताः सप्रमारितायाः सप्तदैव्याः पूर्वे खां पन्थामनुदधति अन्वालेभिरे रथ्यो नरस्मिन्ना जज्जाग्रतो दूरमुदयति दैवन्ततो सुप्तशतदैवैति गौराङ्गमान् ज्योतिकान् ज्योतिरेकान्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन कर्माण्यपशो मणिखिडो यज्ञे कृण्वन्ति विदधे कुधीराः यदपूर्वं यच्छमन्तः प्रजानान्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु विद्यानमुदचेतो ज्योतिरान्तरमृतं प्रजासु यस्मान्हरिते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येनेताम्भूताम्भुवन अविद्यत्परिग्रहेताममृतेन सर्वं ते सप्तभूता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्मिन् वेदः सामजोग्मुखे तस्मिन् प्रतिष्ठिता रतना भाविवाराः तस्मिंश्चिदग्मं सर्वभूतं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु जन्मनिज्ञाने नीयते भेषुभिर्वाजिनैव प्रतिष्ठान् जलधिरान् च विष्टान् तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु हरिः ॐ मा सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः निघ्नं सर्वतश्रुतवात्यतिष्ठद्दशाङ्गुलं मा पुरुषये वेदघ्नं सर्वान् यच्च भाव्यां मा उतामृतत्वशेषानो जगन्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो जायाश्च पुरुषः पादोषभ्यसवा भूतानि त्रिपादस्यामृतान् देवी त्रिपादोर्भौदयत्पुरुषः पादोस्येह भवत्पुनः ततो भगवान् व्यक्रामत्सासनानासने अभि ततो विराडजायत विराजो अधिपुरुषः सजातो अत्यरिच्यत पश्चाद्भूमिमथो पुरः धर्माद्यज्ञात् सर्वभूतः संवृतं प्रेषदाज्यं पशुस्ताश्चक्रे वायव्या नारण्या ग्राम्याश्च तस्माद्यज्ञात् सर्वभूतरिचः सामानि जज्ञिरे छन्दाद्मुषे जज्ञिरे तस्माद्यजुस्तस्मादजायत तस्मादस्वा अजायन्त जे केचो भयादतः गावो हरिरे तस्माज्जाता अजावयः ताञ्जन्यां परहितौक्षान् पुरुषान् जातामृतः तेन देवा अयजन्त साध्यारिकयश्च जत्पुरुषां व्यदधुः कथिताभ्यकल्पयन्नामुखं किमस्यासेत् किं बाहो किमोरोपादाौ चेत् ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहो राजन्यः कृतः पूरो तदस्य ऋतवैश्यः प्रजाग्मुशूद्रो अजायत
चन्द्रमा मनसो जातचक्षुः सूर्यो अजायत श्रोत्रात् वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षगुं श्रीष्णोद्योः समवर्तत पृथिव्यां भूमिर्देशः श्रोत्रात् तथा लोकान् अकल्पयन् जत्पुरुषेणः विकादेवाज्ञापतान्वदन्तोऽस्यासीदाज्यं ग्रीक्मैतमः शरद्धवेः सप्तास्यासन् परिधायत्रेः सप्तसामिधः कृताः देवा जड्यजन्तन्वाना अवध्नन् पुरुखं पशुं जज्ञेन जज्ञवायजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नते हनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे सद्यः सन्ति देवाः अद्यः संवेदः पृथिव्यैरसच्च विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्य पश्चाद्वेदादरूपमेति तन्मर्तस्य देवत्वमाज्ञानमग्ने वेदाहमेतं पुरुखं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात्तमेव वेदित्वाति मृत्युमेति नान्यः पन्था विद्यते अनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तरजायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तस्मिन् हततुर्भुवनानि विश्वा जो देवेभ्य आतपति जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्रह्मणे रुचं ब्रह्मन् जनयन्तो देवा अग्रे तद्ब्रुवन् तत्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वासे श्रेष्ठते लक्ष्मीश्च पुत्न्या बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणो पार्श्वेणो व्यातं कृष्णन्निधानमुम्मयिघाण स्वलोकं मयिघाण ॐ मा आसोः शिखानो वृषभो न भीमो घना घनः शोभणचरखणीनां मा सङ्क्रन्दनो एकवीरः शतगुण्डेन अजयसा गमीन्द्रः सङ्क्रन्दनेन निमिखेण जिष्णुना जुत्कारेण दुच्यवनेन दुष्णुना तदिन्द्रेण जयत ततसत्मञ्जुतो नरैकुहस्तेन वृन्नासैकुहस्तैः शनिखङ्गे विर्वसे सकुन्द्रटा सयुता इन्द्रो गणेन सकुन्द्रटे सोमपाबाहु सजुगधन्वा बृहस्पति परिधियारथेन रक्षोः मित्रानपपाधमानः प्रभञ्जन् सेनाः प्रमणो जुधाजयन्नस्माकमेध्यभिता प्रवीरः सर्वान्मादेशमानग्रहाय विवीरो अभिदत्वासहो जाजैकमिन्द्ररथमादितगोविदा गोत्रविदं गोविदं वजबाहुञ्जयन्तमन्मनन्तभोजसायिवदाता अनुवीरैर्नमिन्द्रकुंसकायो अनुसकुं प्रवध्वं वा अभिगोत्राणि सहसागाहमानोदयो वीरः सदमन्युरिन्द्रः दुजवनः प्रदनागाढयुजोन्वाककुण्डेन अवधुप्रयुक्तो इन्द्रासन्नेता बृहस्पतिर्दक्षिणाजगः पुरयेतु सोमः देवसेनानामभिमञ्जदीनाञ्जयन्तीनां मरुतो जन्तग्नं वा इन्द्रजवष्णो वरुणसराजादित्यानां मरुताकुशतौ ब्रह्मा महामनुषां भुवनजवानां गोभो देवानां जयतादा उद्धरगमघवन्नायुधानुसुतनां मामकानां मनाकुन्देतरुद्रान् वाजिनां वाजिनान् तथानां जयताञ्जन्तु गोकाः अस्माकमिन्द्रः स्मृते कुतजे कत्वाकन् जयन्तु अस्माकं
हरे भवन्तु स्वानुदेवावता हवे भूमि काञ्चितं प्रतिलोभयन्ति ग्रहाणाङ्गानुपे परेहि अभिप्रेहिन धातुतो कैरन्ते नामर्धातुमदाजनन्धामा अवतटा परापदसर्वे नम्बतकौलिदे गजानत्रान् भवत समामि धर्मदशतो ग्रावः चन्दवाहो नाभिजातदातुदाजौजाजेनामृतः परेधामजैतिनोदशात्मतमानाताङ्गो हततमदाभवतेन पिधामि अन्यो अन्यन्न जानन्न चक्रमाणाः सम्मदन्ति कुमाराभिषिकायिवादन्न इन्द्रो बृहस्पतिगतिः ब्रह्मणाचादयामि सोमद्वाराजामृतेनानुवताम्बारोर्वर्योपरणदे गुणोति जयन्तं त्वामदेवामसन्तो हरि ओं मा विभ्राट्भ्याद्विपद सौम्यं मध्वादजगपदावृतं बाणवादजोतो प्रजापभोगपुरुधा विराजते उदुद्याञ्जातवेदसां देवां भान्तिकेतवः दिशे विश्वाय सोच्यं मादेनापावर्जजजावुरण्यन्दञ्जनाननुतं वर्णपदजैरज्ञावतजो आगतकौनदेन सोच्यतजामद्वादिककौन्तमञ्जाधे पूर्वधा विशते मधाधेषदादिं परैकतुन्दर्विदम्बा प्रदेशेनं प्रजनन्दो हते धुनिमादुञ्जयन्तमन्यासुवर्धजे अयं वेन ज्योतिर्निकरवा ज्योतिर्जरायोरसोऽभिमाने मम पाकुलङ्गिमे सोदचितनिपुत्रा सुणस्याग्नेः आप्राद्यावादवे अन्तरजगं गौर्यात्माजगदुगजानिजाविदते सुतद्विद्वारादिविदादेवयेतो विदानो वसुदानो विसञ्जगदविदेवनीधाजदगद्वृत्तानुदगा धरणिभिसदरसरोजदिग्गजसोज्यस्माभाद्रोतनामादसोज्यदेवतन्दन्महिद्वं मध्याकर्तोर्विदधगं धन्यवाराजदे दैवतादादराद्रेपाटतनुदेतिमद्मैदन्मित्रवर्णजाव्यज्ञसोजो नन्दवन्नकृतद्वाजाखण्डमन्यध्यर्दादम्बरन्ते महासुजोजपटादितमहाजिमादेशतो महिमापरसदे धादेव महासुर्सोजसोसा महाशत्रादेव महास्मन्नादेवानाम सुर्या पुरोहितो सायं देवसोर्जं चैन्द्रसवचदावधोनिजाते धर्मानो चजा प्रतिभागन्नदे देवन्या देवावदिता सूर्यसनिरगं हृदावदानवद्याता तन्नो मित्रो वर्णो माभान्ता वृते सिन्धो पृथ्वीरद्यौः सुधारधेना देवो जातगुणान् वर्जन्ना उमा भूर्भुवः स्वाहा नमस्ते रुद्रमान्यवउतो दैगवे नमः बाहुभ्यामुदते नमः जाते रुद्रदिवादनो रघोरा पावदासिनी दयानसन्वादन्त अंकुर्वाहि कुंगे हे पुरुगंजगदा शिवे नवजदा गिरिधार्जापदामसे जधानः सर्वविद्यगदेत्मग्गं समना तदाध्यवो तदधिवग्धा प्रथमो दैव्यो विगगाहि चक्रवाञ्जं भयं सर्वाधिजातुधान्यो मंगलाः जय जैनघं रुद्राविदो दिग्जुषदाः जात्रदो वैगाग्न्ये डैमहे सौजो वत्रपतिनिलग्देवो विलोहिताः उदैनं गोपात्रधनधनद्वार्जाः सर्वमणियादिनः नमोतनिलग्देवाय भयराग्नो जाम्बाजाते गोपराधा भगो गवा विजंधनो गप्रदिनो विशल्य बाणवानुतने कनजाय गोवरतने गंगदे जाते त्रिमे निर्वादे भवते तनो देहात्मान में चतुर्मन्वे अपरिभुजा परिते तन्मनो हित्रिगुंगाद्राज्यते भेरिसे जतल्यानां गादियोनः गुना भवानुमता उदायाना तथा दृढे भाभ्यां उदते नमो भाभ्यां दो तन्मने मानो महान्तमुदमानो रवकं मानो जन्तमुदमानो किदं मानो पदेः विद्रं मोदमात्रं माना नतो केतनय मानाय कुमानो गोकुमानो स्वेकरेरिका मानो वीरानुद्रभाविनो वधीरविमन्दा तद्मिदवाहवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्यैरिसाञ्जपदये नमो नमो मृगेभ्यो हरिकेशेभ्यः सोनां धीमदेवतीनां पदये नमो नमो हरिकेशाय ओपिपिदिने उड्डानां पदये नमो नमो बलुजाय व्याधिनीनां पदये नमो नमो भौतेत्ये जगदां पदये नमो नमो रुद्राय तदान्ये चैत्राणां पदये नमः हरिदाय बुधीनां पदये नमो नमो मन्त्रणे वाणिजाय गजानां पदये नमो नमो जयघोगाय देवतीनां पदये नमो नमः हरिनायत्याधौ देवनां पदये नमो नमः दामानानि व्याधिनीनां पदये नमो नमो गङ्गे गवाय देवानां पदये नमो नमो ज्ञानां पदये नमो नमो वञ्जते परिवञ्जते दायुनां पदये नमो नमो निगङ्गिणे परिमते तस्कराणां पदये नमो नमः जिगाभ्योजिगाकुन्दभ्यमृतां पदये नमो नमो जिमिद्भ्यो निगञ्जलभ्यो वृन्दानां पदये नमः नमस्ते गणे गिरिजराय कुलञ्जानां पदये नमो
नमो आगन्मानेभ्यः प्रतिदधानेभ्यो नमो नमः चिद्भ्यो चिद्भ्यो नमो नमः विशिष्टभ्यो विशिष्टभ्यो नमो नमः सुपद्भ्यो जागृद्भ्यो नमो नमः शयानेभ्यः आदीनेभ्यो नमो नमः दृढभ्यो धावद्भ्यो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यो नमो नमः निभ्यो नमो नमः गणापतिभ्यो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमः व्रातेभ्यो व्रातपतिभ्यो नमो नमः वृद्धेभ्यो गणपतिभ्यो नमो नमः विरूपेभ्यो विरूपेभ्यो नमो नमः श्रीभ्यो नमो नमः मद्भ्यो ऋभ्यो नमः नमः रतकारेभ्यो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यो नमो नमः निघातेभ्यः पुञ्जिरेभ्यो नमो नमः स्वानिभ्यो मृगभ्यो नमो नमः सभ्यः सपतिभ्यो नमो नमः नीलग्रीवाय गन्धात्मवर्धने च पतिकेशाय नमः दाद्राज्याय च धर्मने नमो गिरिजाय च विष्टाय नमो मेरुटवाय च कुमते च नमो च वामनाय च नमो वृते च वर्गीये च नमो वृद्धाय च वृद्धे च नमो ज्ञाय च नमो द्वे च नमः न्याद्रोणादियाय च दीप्याय नमो ज्येष्ठाय च गणेशाय नमः पूर्वजाय च प्रजाय च नमो देवाय च कुलभाय च नमो जगन्नाथ गुण्याय नमः सोभ्याय च प्रजाय च नमो जाम्याय च हेम्याय च नमः लोक्याय च धन्याय च नमो प्रजाय च कल्याय च नमो न्याय च कल्याय च नमः द्रवाय च द्रवाय च नमः शिवाय च वेदने च नमो बिलविने च गौदने च नमो बर्मिणे च प्रोत्रे च नमः दुर्जाय च दुर्जनाय च नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च नमो दुर्लये च नमो साय च नमो निगंगने च गुद्मते च नमो देशने च वेदाय च नमः काट्याय च निप्याय च नमः कुल्याय च रज्जाय च नमो नाथेयाय च विच्छन्दाय च नमः गोप्याय च आवड्याय च नमो विद्रयाय च तभ्याय च नमो मेघ्याय च विदुत्याय च नमो वर्ग्याय च वर्ग्याय च नमो वात्याय च रेग्माय च नमो तभ्याय च वातपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमो ताम्राय च नमः तन्धवे नुग्राज भीमाय नमो देवदाय च दूरेवदाय च नमो जनीयसे च नमो वृद्धेभ्यो हरिकेशेभ्यो नमो ताराय नमः संभवाय च नमो भवाय च नमः संग्राय च नमः इंद्राय च नमः शिवाय च ज्योतिराय च नमः पार्याय च वाचाय च नमः व्यास मेनाय च नमः गद्याय च वाचाय च नमः किगुंदिलाय च गणाय च नमः वर्धने च वर्धाय च वण्याय च वृद्ध्याय च नमोध्याय च गोष्ठाय च नमो दल्भ्याय च गेज्याय च नमो तज्याय च नमेघ्याय च नमः काट्याय च गोरेठाय च नमः कुज्याय च हरिद्याय च नमः पाकुंदभ्याय च रज्याय च नमो कुमाराजाय विनते च नमः हितते च परहितते च नमः गोगद्भ्यो धनद्भ्यो नमो नमो हरिकेभ्यो देवानाग्गुंग्रदेभ्यो नमो विचिनोद्गेभ्यो नमो जिनद्गेभ्यो नमः अनेनदेभ्यो रापेन्द्र सत्पते दरिद्रनीललोहितयासां प्रजानां निरामोदाय भारद्राय दोषे कवर्धने जयद्वीराय प्रभरामे पते जदा संचतुपते चतुपते सम्पुटं ग्रामेस्मिन् नाथ ब्रह्माजाते रुद्रशिवातनो हो शिवा विश्वाः व्यक्ते शिवारतत्वेक्ते ध्यानोपरिजय उदय परिणो रुद्रचैत्रपणितवरदे कतुर्मते गायो तुमकमेधतो गायत्रयामणे मे नटमसिंह तमसिंह नाथ बहु परमे प्रजाय धन्यदाय तुमसानाचर्विना कमृता गहे कृतलोचनमते भगवाजाते शास्त्र कोंगे तुनिवस्मनु बंधुदाः शास्त्राणि जासो बाहुदुद्या भूम्यामादे गां दात्रोजने पदनवानि धर्मसे दिनवातरणन्तरि जय भवादि देखां दात्रोजने पदनवानि धर्मसे नीलग्रीवाः गन्धाः गन्धाः देखां दात्रोजने पदनवानि धर्मसे नीलग्रीवाः गन्धाः द्रवादाः समात्राः देखां दात्रोजने बुलोजाः देखां दात्रोजने पदनवानि धर्मसे भूतानां प्रतिपदविस्काता कवृत्ना देखां दात्रोजने पदनवानि धर्मसे जयतां सत्यलुदाः देखां दात्रोजने पदनवानि धर्मसे जयतां दातानि गुणा गन्धादे कुदोजना नादे गां धात्रोजने पदनवानि धर्मसे जयतां नरिभोयां गन्धसौरद्रावदे देखां दात्रोजने पदनवानि धर्मसे नमोत्रदेभ्यो देवी जय गां मरकिमगवाः देभ्यो दुरातेर दर्शनादे जय सौर्यजल रुद्रेभ्यो देन्दरि जय जय गां बादिगवाः देभ्यो दर्वाजे दर्शनादे जय दसोदे जय दसोर्गाः देभ्यो नमो देनो नमो दे चन्द्रमा देनो देवे गां नम्बे नमो रुद्रेभ्यो देन्दरि जय जय गां बादिगवाः देभ्यो दर्वाजे दर्शना सोदे जय दसोर्गाः देभ्यो नमो देनो दे चन्द्रमा देनो देवे गां नम्बे नमो रुद्रेभ्यो जय प्रतिभ्यां जय गामन्नविगवाः देभ्यो ददप्राजे देभ्यो नमो तुरेनो वन्तुरेनो मृडयन्तु ते गन्धग्मानो देदिदमे गान्यं स्वाभुवा भूम मा वैग्धं सोमप्रदेतो मनतनो कविप्रदाः प्रजावन्तः सजेमहि एकदेव प्रभागः चातुर्ताम्बिकया कञ्जुगतः एकदेव प्रभागः कुदेवसो अजो देवं त्र्यम्बकं मा दधानो भजतकरदधाना श्रेयसत्करदधानो व्यवसाययाता मेघाय मेघे सम्भगं जयामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं वारुवारुकमेव वन्दनामृतोरुञ्जीयमामृताता त्र्यम्बकं जयामहे सुगन्धिं पतिवेदनं वारुवारुकमेव वन्दनादितो मुञ्जीयमामुदाय तदेवतावदन्तेन परो मोयवदोधिवदधन्वामिना कावसाः कृतिवासाय कुंसन्नाः ज्योतिरायुभञ्जमलग्नेः कदवदतायुभं मार्यदेवे कुदायुभं तन्नो तुदायुभं मार्यो नामार्जपतिदेवदानवदे माहि कुण्डे अध्याय प्रजननाय राजभोगाय
सुप्रजाद्वाय सुवेजाय ओम माग्रसभीमचतुरान्तचतुञ्चादाग्निगोङ्घ्रदयेनादनिगोङ्घ्रदयाग्रेण पशुपतिङ्घ्रदयेन जगन्नाथर्वं मन्दिरामहादेवमन्दः वरिसभ्येन ग्रन्थेवं मणिसुनाभरितहनो लिङ्गेन गोध्याभ्यां माग्रं लोहितेन पुत्रगोन्धौ प्रदेन रुद्रन्धौ प्रदेनेन्द्रं प्रदेन मरुतो फलेन साध्यां प्रमुदा भोजगण्डे घोरद्रध्यान्ता वासभ्यमहादेव सज्जगत्सर्वसर्वनिष्ठो पद्वतेः पुरी तथा लोहिताय मेधोभ्याः स्वाहा मेधोभ्याः स्वाहा मागुलेभ्याः स्वाहा मागुलेभ्याः स्वाहा नामभ्याः स्वाहा नामभ्याः स्वाहा तुभ्याः स्वाहा मुझभ्याः स्वाहा रेत्से स्वाहा पायवे स्वाहा आयासाय स्वाहा प्रायासाय स्वाहा संजासाय स्वाहा वियासाय स्वाहा होध्यासाय स्वाहा सुजय स्वाहा सोचते स्वाहा सोचमानाय स्वाहा लोकाय स्वाहा तपते स्वाहा तपमानाय स्वाहा दत्ताय स्वाहा कर्माय स्वाहा नन्किते स्वाहा प्रायजिते स्वाहा भेगजाय स्वाहा दिवाय स्वाहा अंतकाय स्वाहा पृथ्वे स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्मत्याय स्वाहा निषेभ्यो देवेभ्यः स्वाहा ओम मा भाजमे प्रसवजमे प्रयतिजमे प्रजतिजमे धेतिजमे क्रतुजमे स्वरजमे श्लोकजमे द्रवजमे श्रुतिजमे ज्योतिजमे सुजमे जतेन कर्मन्तं मावाणचमे बाणचमे ध्यानचमे चिताञ्जमा धेताञ्जमे वाग्जमे मनजमे जजुजमे श्रोत्राञ्जमे दशजमे बलाञ्जमे जनेन कर्मन्तं माओजजमे सहजमादुमाजमे तनोजमे धर्मजमे वर्मजमे ज्ञानिजमे अंगजमे शरीराणिजमायुजमे जराजमे जजेन कल्पन्तं मा जयधन्यमाधिपत्यञ्जमे मन्नजमे वामजमे मजमे भजमे जयमाजमे महिमाजमे वरिमाजमे वरिमाजमे वरगिमाजमे द्रागिमाजमे वृद्धञ्जमे वृद्धिजमे जजेन कल्पन्तं जमे श्रद्धाजमे जगज्जमे धनञ्जमे विधञ्जमे महजमे क्रीडाजमे मोदजमे जातञ्जमे जनिकबाणञ्जमे दुग्धञ्जमे दुग्धञ्जमे धञ्जमे मृदञ्जमे अधमञ्जमे नामयजमे जीवाजुजमे दीर्घायुधञ्जमे नमितञ्जमे भयञ्जमे सुगञ्जमे शयनञ्जमे शोभाजमे सुदिनञ्जमे जनेन कर्वन्तं राजमे धर्दाजमे जयमजमे धृतिजमे विसञ्जमे महजमे संविजमे ज्ञात्रञ्जमे सोजमे प्रसोजमे शेरञ्जमे लयजमे जनेन कर्वन्तं संजमे मयजमे प्रयञ्जमे नुकामजमे कामजमे सौमनसजमे भगजमे द्रविणाञ्जमे भद्राञ्जमे त्रेयजमे वसेयजमे जसजमे जनेन कर्वन्तं ऊर्जमे सोर्णदाजमे भयजमे धञ्जमे मधुजमे जगिजमे दपेतिजमे कृतिजमे वृद्धिजमे जैत्राञ्जमौद्भिद्याञ्जमे जनेन कर्वन्तं बुद्धिजमे विभुजमे प्रभुजमे पूर्णाञ्जमे पूर्णतराञ्जमे कुयाञ्जमे चिदाञ्जमे धञ्जमे शुचमे जनेन कर्वन्तं विद्धञ्जमे वेद्यञ्जमे भूधञ्जमे भविकजमे सुभञ्जमे सुभ्यधञ्जमे ऋद्धञ्जमे ऋद्धिजमे मधुजमे सुमितजमे जनेन कर्वन्तं व्रीहजमे जवाजमे माघाजमे तिलाजमे मुद्गाजमे कल्वाजमे प्रियङ्गवजमे डवजमे श्यामागाजमे नीवाराजमे मधुराजमे जनेन कर्वन्तं आदमाजमे मृत्तिकाजमे गिरिजमे पर्वताजमे जगदाजमे वनस्पतयजमे हिरण्यञ्जमे यजमे श्यामञ्जमे लोहञ्जमे शीतञ्जमे जनेन कर्वन्तं गिरिजमा पजमे वीरुदजमो खदयजमे गडवजाजमे गडवजाजमे ग्राम्याजमे पदवारण्याजमे विद्धञ्जमे विद्धिजमे भूधञ्जमे भूतिजमे जमे वदतिजमे कर्मजमे शक्तिजमे धजमये मजमे ध्याजमे गतिजमे जनेन कर्वन्तं गिरिजमेन्द्रजमे सोमजमेन्द्रजमे सविताजमेन्द्रजमे सरस्वतीजमेन्द्रजमे भोगाजमेन्द्रजमे बृहस्पतिजमेन्द्रजमे रजमेन्द्रजमे वरुणजमेन्द्रजमे धाधाजमेन्द्रजमे दृढाजमेन्द्रजमे मरुधजमेन्द्रजमे रजमे जनेन कर्वन्तं पृथ्वीजमेन्द्रजमेन्दरिजमेन्द्रजमे द्यौजमेन्द्रजमे समाजमेन्द्रजमे नक्षत्राणिजमेन्द्रजमे दिशजमेन्द्रजमे जनेन कर्वन्तं गौंसजमे रज्मिजमे धाभ्यजमे दिपतिजमे जामजमेन्द्रवायवजमे मैत्रावरुणजमाधिनजमे प्रतिप्रधानजमे सुरजमे वान्देजमे
चमे जनेन कल्पन्ताम् अग्नेन चमे वैश्वदेव चमे ध्रुव चमे वैश्वानर चमे इन्द्रान चमे महावैश्वदेव चमे मरुदधेया चमे नित्यवल्य चमे सावित्र चमे सारस्वत चमे पार्थिवत चमे हरियोजन चमे जनेन कल्पन्ताम् सुज चमे चमसा चमे वायव्यानि चमे द्रोणकलश चमे ग्रावाण चमे दिकमले चमे महाधमनीय चमे वेद चमे बरहि चमे बवृत चमे सुखाकार चमे जनेन कल्पन्ताम् अग्नि चमे घर्म चमे चमे सोज चमे प्राण चमे पृथ्वी चमे दिति चमे चमे अंगुलयः चकरयो दिश चमे जनेन कल्पन्ताम् प्रथञ्च परतव चमे तप चमे संवत्सर चमे होरात्रे उर्वशीवे बृहस्पतन्तरे चमे जनेन कल्पन्ताम् एका चमे त्रिश चमे पंच चमे सप्त चमे सप्त चमे नव चमे एकादश चमे त्रयोदश चमे पंचदश चमे सप्तदश चमे नवदश चमे एकविंशति चमे त्रयोविंशति चमे पंचविंशति चमे सप्तविंशति चमे नवविंशति चमे एकत्रिंशत् चमे जनेन कल्पन्ताम् चतुर्दश चमे द्वादश चमे षोडश चमे विंशति चमे चतुर्विंशति चमे चतुर्विंशति चमे साविंशति चमे साविंशति चमे द्वाविंशति चमे खर्चिंशति चमे चतुर्विंशति चमे चतुर्चत्वारिंशति चमे चतुर्चत्वारिंशति चमे चमे जनेन कल्पन्ताम् चमे द्विशत चमे चमे पंचावि चमे त्रिवश चमे त्रिजभाट चमे त्रिजौहि चमे धाम पटभाट चमे पठौहि चमौधा चमे बधा चमरि कव चमे वेय चमे नृवा चमे धेनु चमे जनेन कल्पन्ताम् भाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा विजाय स्वाहा कृतवे स्वाहा तदये स्वाहा नेमुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनगुंसिनाय स्वाहा विनगुंसिनान्त्यायनाय स्वाहान्त्याय भुवनाय स्वाहा भुवनजपतये स्वाहा अधिपतये जापतये स्वाहा यन्ते रामनुद्राय नन्दादिजमनोर्जय द्वापरटय द्वावृधानाधिपत्याय आयुजनेन कल्पतां प्राणोजनेन कल्पतां रुद्रोधनजनेन कल्पतां वाग्जनेन कल्पतां मनोजनेन कल्पतां आत्माजनेन कल्पतां ब्रह्माजनेन कल्पतां ज्योतिर्जनेन कल्पतां उदजनेन कल्पतां रडाञ्जनेन कल्पतां विष्णोजनेन कल्पतां वास्तोमजरजरजरामजरजरगन्धरञ्ज गन्मामृता भूम प्रजापतेः प्रजा भूमेः स्वाहा हरिः ओम मारिजं गाजं प्रपद्ये मनोजजुः प्रपद्ये राम प्राणं प्रपद्ये जगुः सौद्रं प्रपद्ये वागो जहाजो मयि प्राणापानो जन्मे चित्रञ्जजुगो हृदय समनसो पादितृणं बृहस्पतिर्मे तद्दधातो जन्नो भवतु भुवन सदस्वते भूर्भुवः स्वाहा तया न चित्रया भुवतु देशदा वृथाः सखा गया सचितया व्रता गद्वासभ्यो मुदा नाम गोहिणोपसदन्धकः दृढाजिदारुजे वसो अभिगुणः सखीनामविधा चरित्रेणां वासतं भवासो दिवे अन्नहूत्यापि प्रबन्धसे प्रगन्ना गया दोद्रभयाभरा इन्द्रो विससराजते सन्नो अतुधिपते सञ्जतुपते सन्नो मित्रः अरुणः सन्नो भौत्रजमा सन्न इन्द्रो बृहस्पतिः सन्नो विष्णुरुक्रमः सन्नो पातः पवता कुसन्न तपत सूर्यः अभिवरगतो अहानि सम्भवन्तु नः सघं रात्रेः प्रतिधीयतां सन्न इन्द्राग्नि भवतामवोभिः सन्न इन्द्रावरुणारातभ्य सन्न इन्द्रागोघणः सुमिन्द्रासो मा सुपिताय संजोः सन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु वेदये संजोरवित्रवन्तु नः स्योना पृथिविनो भवानक्षरा आपो हितामयो भूतान ऊर्जे दधातनामहे रणाय जगदे धोवः शिवतमो रसतसभा जयते हनः उषधेरिव मादरः तस्मारङ्गम् यशजयाय दिनवद आपो धनयथा जनः देवो शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोपदयः गणपतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि
नमस्ते द्रगंहवा मित्रसभाजुगा सर्वाणि भूतानि समीक्षन्धमा मित्रसाहञ्जुगा सर्वाणि भूतानि समीक्षय मित्रसजुगा समीक्षा द्रगंहवाजुग्दे सन्द्रसजिभ्या संयोग्दे सन्द्रसजिभ्या सम्मा नमस्ते हरिषे सोजिगे नमस्ते अस्वजिगे अन्यास्ते अस्वतमन्तु हेतयः भावगो शिवो भवान् नमस्ते अस्तु विद्वते नमस्ते नवे नमस्ते भगवन् नतु यतः स्वाहा समीहसे ततो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुमित्रियान् आपवो खदयः सन्तु दुर्मित्रिया तस्मै सन्तु जोस्मान् देजान् च वयन्तु महादचतुर्देव हितां पुरतः चक्रमुच्चरतः वशेम सरतः सरतः सदगुं शृणुयाम सरतः सदं प्रप्रभाम सरतः सदमदीनाः श्याम सरतः सदं भूय च सरतः सदाता ॐ मा सतिन वाह सतिनः भोगा विश्वभेदाः सतिन तारिभ्यो हरिशनेभिः सतिनो बृहद्वदधातो भयः प्रतिज्ञां भयो कदेको भयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः वैश्वदेः प्रतिशः सन्तु मह्यं विष्णोरराटमसि विष्णोः द्रब्धेदो विष्णोः शिवरसि विष्णोध्रो वैष्णवमसि विष्णवे द्वा सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नादि भवे भव समां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कल्पितरणाय नमो कल्पितरणाय नमो ब्रह्मणाय नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानात्र विद्यानामितरः प्रणोति पितृमामे तु सदाशियो वासियो नामासि सदिति पिता नमस्ते अस्तु मामा यज्ञं देहे निवर्तयाम्यायुगे नाद्याय प्रजन ओघाय सुप्रजाय सुवीर्याय विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुवाद्भ्रतान् तन्नयासुवाद्योः तर्क्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि सर्वे खामगायकवेदानागुण्डसो यत्सां सर्वे खामे वैनमे तद्वेदानागुण्डसेना विसिञ्चति शान्तिः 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 शान्तिर्भवतु सर्वारिष्ट शान्तिर्भवतु।